प्यारा शागिर्दो अस्सलाम वालेकुम। उम्मीद आहे तव्हां सभु ख़ुशि ऐं ख़ैरियत सां हूंदव। असां ॻाल्हि करे रहिया हुआसीं NJV स्कूल जेको कराची में आहे उन जी टेस्ट जे हवाले सां। पोइ जेतिरो मूंखां मुमकिन थी सघियो ओतिरी नॉलेज तव्हां सां शेयर करे सघियासीं। ऐं हिकु शइ जी मां तव्हांखे माज़रत कंदुमि छो त असां अकेडमी जो कुझु आगाज़ असांखे कुझु अॻे करिणो हुयो पर कुझु मसरूफ़ियत हुयूं, उन्हनि जे करे काफ़ी शयूं जेके आहिनि तव्हां सां मां शेयर न करे सघियमि। बाक़ी उहा मुंहिंजी कोशिशि इहा हुई त मां 100% हिन चैनल ज़रिए तव्हां जेके बि शागिर्द सिंधी भाइर आहिनि उन्हनि जी रहनुमाई थी सघे। पोइ तोणे छोकिरी हुजे या छोकिरो हुजे 100% असांजी चैनल मां मुतमिन थियनि ऐं उन्हनि खे 100% नॉलेज मिले ताकी उहे पंहिंजे कंहिं मक़सद में कामयाबु थी सघनि। पोइ मां हीउ ॾिसो, हालांकि हीउ नंबर्स मां इन जे करे शेयर कयो आहे, सिर्फ़ु जेके बि साम्हूं स्क्रीन ते नज़र ईंदो हूंदो सिर्फ़ु इन जे करे त काफ़ी जेके शागिर्द आहिनि उहे कॾहिं कॾहिं कंहिं सुवाल में मुंझल रहनि पिया। वीडियो ताईं त ॾिसो, वीडियो त हिकिड़ो मख़सूस हिकिड़ी नॉलेज जो ज़रियो हूंदो आहे, पर ॿार कॾहिं कॾहिं को जनरल क्वेश्चन हूंदो आहे या उन्हनि सां को उन सां रिलेटेड क्वेश्चन्स टॉपिक्स जे हवाले सां पुछी न सघंदा आहिनि। पोइ हीउ नंबर इन जे करे मां तव्हां ॾे मोकिलियो आहे। ऐं ॿी शइ, काफ़ी स्टूडेंट्स जा मैसेज बि अचनि पिया, उन्हनि सां मां माज़रत कंदुमि, उन्हनि खे मां रिप्लाई न करे सघियो आहियां। बाक़ी इहा शइ मां ज़रूरु चवंदुमि त आउटलाइन मां मोकिले छॾी आहे यूट्यूब ते, इंग्लिश जी ऐं साइंस जी। जेकॾहिं उहे वीडियो तव्हां वटि न मिलिया आहिनि त पोइ हिन वीडियो जे डिस्क्रिप्शन में मां लिंक मोकिले छॾियां, हितां तव्हां ॾिसी सघो था। अगरि जेकॾहिं अञा वीडियो नथा मिलनि त व्हाट्सअप ते मैसेज कंदा, मां लिंक त बि मोकिले सघंदुमि। ऐं सभिनी भाइरनि ऐं भेनरुनि खे मां हिकिड़ी ॿी रिक्वेस्ट रखंदुमि त हिन खे चैनल खे सब्सक्राइब तव्हां करे छॾियो। हिन में न सिर्फ़ु तव्हां NJV जे हवाले सां रिलेटेड जेके टॉपिक्स आहिनि उहे सिखी सघो था, बल्कि जेका बि टेस्ट थींदी, जे AQ खान आहे, कैडेट कॉलेज आहे, इंशाल्लाह 100% उन जी जेका माना मुमकिन थी सघियो 100% कोशिशि कंदासीं। बाक़ी वधीक जीअं अलाह चाहे उअं ई थींदो, कोशिशि कंदासीं त उन सभिनी सब्जेक्टनि जी तव्हां तयारी करायूं। पर उन सां हटी करे ॿी शइ इहा त मां अकेडमी बि हलाईंदो आहियां ऑनलाइन व्हाट्सएप ज़रिए। हीउ नंबर मुंहिंजो ई आहे, उन सां वाला ॿियो बि असांजो एडमिन आहे, उहो बि नंबर तव्हां सां शेयर करे छॾींदुमि। उन सां रिलेटेड को डेमे जो वीडियो वग़ैरह जंहिंखे खपे उहो बि मिली वेंदो। उन अकेडमीअ में तव्हांखे फ़ाइदो इहो पवंदो, हिन में सिर्फ़ु मां आउटलाइन शेयर थो कयां, उन में मां बाक़ाइदा क्लास हलाईंदो आहियां, माना टाइम टेबल ते सभिनी सब्जेक्टनि जा जेका बि टेस्ट असांजे लाइ स्कॉलरशिप आहे या जॉब्स जे हवाले सां जेका बि टेस्ट थींदी आहे उन सां रिलेटेड जेके बि टॉपिक्स हूंदियूं उहे सभु सब्जेक्ट मां कवर कराईंदो आहियां। सिर्फ़ु मां न आहियां, ॿिया अलहमदिल्ला मूंखां सुठा टीचर्स सीनियर टीचर्स आहिनि हले जो तोणे जो, उहे माना जेका सुठनि स्कूलनि में इदारनि में कमु करे रहिया आहिनि, उन्हनि जी मूंखे सपोर्ट हूंदी आहे ऐं उन्हनि सां मूंसां कोऑपरेशन कंदा आहिनि। पोइ उहे बि मूंसां हिन अकेडमी में गॾु शामिलु हूंदा आहिनि। हीउ जेको स्क्रीन ते तव्हांखे पेपर माना नज़र अचे थो, हीउ सैम्पल पेपर अथव, हे उन्हनि जे तरफ़ां मोकिलियो आहे NJV जेको स्कूल आहे। हाणे ॾिसो, NJV जेको स्कूल आहे उन में तव्हांखे मां पहिरियों ॿुधाए चुको आहियां त इन में ॿई लैंग्वेज हूंदियूं, सिंधी बि इंग्लिश बि। सिर्फ़ु इंग्लिश त सब्जेक्ट साॻियो थी वियो, बाक़ी सिंधी मीडियम में कहिड़ा सब्जेक्ट हूंदा, हिकिड़ो मैथ हूंदो, ॿियो साइंस हूंदो। इंग्लिश में त सभई इंग्लिश ख़ुदि बि, ॿिया बि बक़ाया ॿई सब्जेक्ट बि हिन ई मीडियम में हूंदा। अगरि जेकॾहिं को भाउ अञा बि सिंधीअ में तयारी करे रहियो आहे त इंशाल्लाह उन सां सैम्पल पेपर सिंधीअ में बि मोकिलींदासीं। हीउ मूं वटि जेको सैम्पल पेपर साम्हूं तव्हां वटि नज़र अचे थो स्क्रीन ते, हीउ इंग्लिश जो आहे। ऐं ॿी शइ मां तव्हांखे पहिरियों ॿुधायो त तव्हां मूंसां जेको आहे सो हिन चैनल ज़रिए तव्हां कनेक्ट रहो। कुझु पॉइंटूं तव्हांखे मां ॿुधाईंदुमि जेके शागिर्दनि लाइ तमामु ज़रूरी। ॾिसो, मां चवंदो आहियां त हिकिड़ो कॾहिं क्वेश्चन इंसान जी ज़िंदगीअ खे ठाहे बि सघे थो, उहो ई क्वेश्चन इंसान जी ज़िंदगीअ खे ड्राए सघे थो। ड्राए त मां नथो लफ़्ज़ इस्तेमालु करे सघां, छो त इंसान जेकॾहिं हिकिड़े हंधि कामयाबु न बि थी सघियो त अलाह साईं उन में को रब साईं जो राज़ हूंदो आहे, तव्हां ॿिए हंधि ट्राए कयो। ॾिसो हीअ जेका बि सिस्टम काइनात जो हली रहियो आहे, इहे सिर्फ़ु हिकु प्रोफेशन सां हिकु धंधे सां लाॻापियल न आहिनि। तव्हां ॾिसंदा हूंदव त के हारीनि, के टीचर्स आहिनि, के मज़दूर आहिनि, के दुकानदार आहिनि, माना हर फील्ड में हर माण्हू कमु करे रहिया आहिनि। ॾिसो, सभु जो डॉक्टर थियनि त कंप्यूटर केरु थींदो, इन जे हवाले सां ई जेकॾहिं को दोस्त कंहिं फील्ड में नथो बि कामयाबु थी सघे, उहो मायूस न थिए, उहो महिनत करे। हाणे मां कुझु पॉइंटूं तव्हां सां इहे ॻाल्हाए चुको आहियां, अॻिते हलूं था पंहिंजे मक़सद जे तरफ़। त हीउ जेको पैटर्न पेपर आहे इहो साम्हूं नज़र अचे थो, एज़ेट ईअं ई हूंदव, हे इंग्लिश सां रिलेटेड आहे। जेके टॉपिक्स तव्हां सां मां कवर करायूं, ॾिसो एज़ेट ईअं ई न आहिनि। इंग्लिश में ॾिसो, पहिरियों छा असांजे आर्टिकल्स आहिनि, प्रीपोज़िशन आहे,
हाणे ही टेंसेस आहिनि, ही जेके टॉपिक्स मां आउटलाइन में ॾिनो उहे सभु तव्हां उन्हनि खे क्लियर करे छॾियो, हिकु बि टॉपिक न रहे। हाणे ॿियो मां अॻिते तव्हांखे स्क्रीन ते ॾेखारियां थो सॼो सैम्पल पेपर। अगरि जेकॾहिं कंहिं भाउर या सिस्टर खे PDF में खपे त उहो बि इनशाला तव्हांखे मिली वेंदो। हाणे ॾिसो हीउ साम्हूं ॾिसो, अञा हीउ जेको आहे हिकिड़ो इंट्रागेटिव फॉर्म आहे, माना इंट्रागेटिव सेंटेंस जेको हूंदो आहे, छो त जेको बि टेंस पढ़ंदा आहियूं उनजो नेगेटिव सेंटेंस इंट्रागेटिव करणु तव्हांखे अचे। ठीकु आहे, एक्टिव वॉइस आहे, पेस वॉइस आहे, आर्टिकल्स आहिनि, करेक्ट एक्टिव वॉइस आहे, मथां जेको आहे सो करेक्ट पेस वॉइस आहे। इहे बि इन जे हवाले सां बि तव्हांखे मां कुझु पॉइंटियूं शेयर कयां थो। ॿियो पैराग्राफ लाज़मी ॾींदा आहिनि। पैराग्राफ ॾिसो, तव्हांखे पैराग्राफ जेको बि अचे पढ़णु अचे थो उन मां सुवाल कढणु अचनि। हाणे सॼो पैराग्राफ तव्हां पढ़ंदो, एतिरो टाइम त न हूंदो, तव्हां इन जो शॉर्टकट बि मां तव्हांखे ॿुधाईंदो त कीअं पैराग्राफ पढ़िजे। इनशाला उहो ॿिए वीडियो में तव्हांखे मां शेयर कयां थो। हिन वीडियो छो त एतिरो जेकॾहिं सभु पॉइंट हिन में पढ़ाईंदासीं वीडियो लॉन्ग थी वेंदो। मथे पैराग्राफ आहे, उन सां रिलेटेड हेठि क्वेश्चन्स आहिनि, हे एज़ इट ईअं ई अहिड़े माना अहिड़ो सैम्पल पेपर आहे, अहिड़ो ई तव्हांखे हे हीअं त न ईंदो, हे साॻियो त न ॾींदा, पर हिन जे ईअं खणी चवंदो डुप्लीकेट अची सघे थो। ठीकु आहे, ॿियो क्वेश्चन त पैराग्राफ केतिरो थी सघे थो। पैराग्राफ जंहिं बि पैराग्राफ इहे तव्हांखे कुझु मां ॿुधाए थो छॾियां त उन्हनि जे बारे में तव्हां स्टडी बाक़ाइदा करे छॾियो। पैराग्राफ तव्हां घटि में घटि 1.5 या 2 पेजनि जो हुजे, छो त इहो तक़रीबन हेॾे मेंशन बि थियल आहे, साम्हूं ॾिसो मेंशन थियल आहे त 100 खां 120 वर्डनि जो माना घटि में घटि पैराग्राफ हुजे। ठीकु आहे न, तव्हां इन जे विच में लिखंदो, तव्हां 100 था लिखो त बि 100, या 110 जो लिखो त अञा बहितर आहे, माना घटि में घटि 100 वर्ड्स लाज़मी। केतिरो तव्हां मुंहिंजे हिसाब 1.5-2 पेज थी वेंदा। हीउ जेको साम्हूं माना पहिरियों पेज ऐं सेकंड पेज, इहो सिर्फ़ु इंग्लिश जो माना सैम्पल पेपर आहे। बक़ाया ॿिनि सब्जेक्टनि जो तव्हांखे मां ॾेखारियां। ॾिसो, मां तव्हांखे ॿुधायो त जेका मैथ आहे उहा इंग्लिश मीडियम में बि हूंदी, सिंधीअ में बि। हीअ इंग्लिश मीडियम में आहे, जेकॾहिं कंहिं ॿार खे अगरि सिंधीअ में तयारी करे रहियो आहे, इनशाला उन सां बि मां शेयर करे थो छॾियां, छो त सिंधीअ में मैथ जो पेपर आहे, इंग्लिश में मैथ में एॾो डिफरेंस न हूंदो आहे, सिर्फ़ु लफ़्ज़नि थोरो जेको असांखे पुछंदो उहो उअं ई बि सिंधीअ में अचणु खपे, तंहिंजे करे इंग्लिश या अंग्रेज़ी एॾो को वॾो डिफरेंस कोन हूंदो आहे। हाणे पहिरियों क्वेश्चन ॾिसंदव छा सां आहे, ॾिसो नंबर सिस्टम मां तव्हांखे ॿुधाए चुको आहियां। सेट जे हवाले सां स्क्वायर रूट आहे, इहो माना वर्ड प्रॉब्लम आहे, नंबर सिस्टम आहे, ऐं जेके बेसिक मां तव्हांखे ॾसियो त फिगर्स जे हवाले सां जेके बि रिलेटेड आहिनि इहे शयूं। ॾिसो हीउ जेको आहे हिन में चए थो हिनखे माना असांजे हुनजे हिसाब सां आहे सर्कल जे हवाले सां। सर्कल जे हवाले सां तव्हां स्टडी करे छॾियो, कार्ड छा आहे, रेडियस छा आहे, डायामीटर छा आहे, ऐं ॿियो जेके बि रिलेटेड शयूं आहिनि इन्हनि खे तव्हां सुठे नमूने। ॿियो ॾिसो, इहे पैथागोरस थ्योरम सां रिलेटेड आहे। वॉल्यूम मां एरिया ऐं वॉल्यूम तव्हांखे मां ॿुधाए चुको आहियां हुन में पंहिंजे आउटलाइन में। ऐं ॾिसो हीउ क्वेश्चन हुनजे सां रिलेटेड आहे ट्राइंगल सां, ट्राइंगल जे हवाले सां बि मां डी मार्गन लॉ आहे। सभु क्वेश्चन जेके अचनि था इहे सभिनी जी आउटलाइन मां तव्हांखे ॿुधाए चुको आहियां। जेकॾहिं आउटलाइन तव्हां उहा न ॾिठी आहे, हिन वीडियो जे डिस्क्रिप्शन में सभु वीडियो मोकिले थो छॾियां, तव्हां ॾिसी सघो था। हे बि ॾिसो, हीअ को मैथ जो पेपर ई आहे। ॾिसो, मां तव्हांखे चयो त MCQs बि हूंदा, SAQ बि हूंदा, ऐं माना शॉर्ट आंसर क्वेश्चन्स बि हूंदा। ॾिसो, हे छा आहे तव्हांजो माना शॉर्ट आंसर क्वेश्चन आहे, 2 मार्कनि जो आहे। इहे मार्कूं कीअं हूंदियूं इहो सॼो सैम्पल मां अॻिते ॿियो वीडियो में तव्हांखे ॿुधायां थो। ऐं ॿी शइ त इलाही काफ़ी जेके शागिर्द आहिनि उन्हनि माना टेस्ट कया आहिनि त सभु टॉपिक्स मतिलबु हल नथा करे सघूं। मसलन कंहिं टॉपिक्स या जे टॉपिक्स जा मूं ॾे वधीक मैसेज आया, जे कोई इलाही सगत चए थी त सर असांखे कुझु आर्टिकल्स जे हवाले सां असांखे ॿुधायो, इंग्लिश में जे आर्टिकल्स आहे या रेशियो आहे, जनरल टॉपिक जंहिंजे बारे में घणा सुवाल हूंदा उहा टॉपिक मां तव्हां सां शेयर कंदुमि। जेकॾहिं सभु शेयर कंदासीं त ॾिसो सभु महिल हल न करे सघंदासीं, टाइम तमामु थोरो आहे। ऐं मां तव्हां सां राति जे 10 बजे ताईं गॾु आहियां। वधीक इनशाला जेको आहे ॿी जेको असांजी नेक्स्ट टेस्ट हूंदी जेका तयारी हूंदी उहा AQ खान जे हवाले सां हूंदी। हीअ जेका आहे NJV जे हवाले सां आहे। सुभाणे मां सम्झां टेस्ट जो अॼोको ॾींहुं आख़िरी डेट आहे ऐं सुभाणे टेस्ट वरिती वेंदी। तव्हांखे बाक़ाइदा 100% माना जेको आहे महिनत करणी आहे ऐं चैनल सां कनेक्ट रहो। मां तव्हां सां माना तव्हांखे ॿुधाए चुको आहियां त हिन लाइ मां जेके ताक़त वारियूं माना क़ीमती शयूं तव्हां सां मां शेयर करण वारो आहियां। हाणे हे ॾिसो, टियों पेज आहे, हे बि छा आहे मैथ सां रिलेटेड आहे, हे बि SAQ आहे, शॉर्ट आंसर क्वेश्चन्स आहिनि। हिननि जे हवाले सां बि ॾिसो, इहे मां तव्हांखे ॿुधाए थी असांजे मैथ जो पेपर आहे। अॻिते हलूं था, अञा साइंस जो पोर्शन अॻिते रहिया। हीअ ॾिसो, साइंस जी आउटलाइन हिन तरीक़े जी हूंदी, हिन तरीक़े जा क्वेश्चन हूंदा। जेकॾहिं सिंधी मीडियम हूंदी त उहो वरी सिंधीअ में सुवाल हूंदा, हीअं ई हूंदा। सुवाल जो मक़सदु साॻियो हूंदो, सिर्फ़ु जेके असांखे इहा रिटन फॉर्म में आहे इहा सिंधी ऐं इंग्लिश में हूंदी। हे ॾिसो, हीउ पेज जेको आहे इहो आख़िरी पेज आहे साइंस जे हवाले सां। स्क्रीन ते क्लियर तव्हांखे थोरो मां ज़ूम थो कयां। हाणे ॾिसो क्लियर नज़र अचे थो न, सिर्फ़ु आहे माना एज़ इट तव्हांखे पेपर ईअं ई हूंदो, सिर्फ़ु क्वेश्चन्स चेंज हूंदा। ऐं ॿी शइ, जिन भाइरनि या भेनरुनि न अप्लाई करे सघियो आहे AQ खान जे हवाले सां,
उहे उन में बि अप्लाई कनि। एक्यू खान माना अञा मुंहिंजे हिसाब सां 31 तारीख़ लास्ट डेट आहे। अॼोको ॾींहुं बि आहे, सुभाणे को बि ॾींहुं आहे, ॿिए ॾींहुं वधीक कन्फर्म न आहे। 31 30 जो मूंखे ॻाल्हि कन्फर्म आहे। वधीक मां तव्हांखे कन्फर्म करे ॿुधायां थो। उन जे हवाले सां माना जो कसो तव्हां उन जे में बि भराए छॾियो। जेके बि स्कॉलरशिप वेंदियूं हिन चैनल ते तव्हां सां शेयर कयूं वेंदियूं। बाक़ी जेको असांजी अकेडमी में शामिलु थियणु चाहे थो, पोइ वरी व्हाट्सअप ते मैसेज करे कटिंग उन ॾे मोकिलींदासीं। इनशाला हाणे जेके असांजा क्लास हलंदा उहे एक्यू खान जे हवाले सां हलंदा। NJV जेको स्कूल हुयो इन जे हवाले सां काफ़ी माना जेका क्लास हलायासीं ऐं अलहमदिल्ला उन में सुठी मोट आहे। उमेद आहे त मां ॾिसो जेके अकेडमी, ईअं मुंहिंजो मक़सदु न आहे त मुंहिंजे अकेडमी में अचे त उहो ई कामयाबु थींदो। मुंहिंजूं दुआऊं सभिनी शागिर्दनि सां गॾु आहिनि। जेके जेके शागिर्द आहिनि मां उन्हनि सभिनी खे दुआ कयां थो, चाहे छोकिरी आहे चाहे छोकिरो आहे, इनशाला उन्हनि खे 100% कामयाबी मिलंदी। मुंहिंजी दुआ उन सां गॾु आहे। ऐं ॿी शइ, टेस्ट ॾेई ईंदा त मूंसां उहे क्वेश्चन शेयर कंदा ताकी मां वधीक उन्हनि जे लाइ रहनुमाई करे सघां। जेके जेके सुवाल आया आहिनि उहे मूं ॾे इन नंबर ते मोकिले छॾींदा। ऐं जेका ॿियो अञा कॾहिं को रिलेटेड क्वेश्चन आहे त उहो मोकिले छॾियो। बाक़ी ॿी शइ इहा मां तव्हांखे पहिरियों ॿुधाई त जनरल क्वेश्चन हूंदो न, जेको वधीक ॿारनि पुछियो त उन जो मां तव्हांखे वीडियो ठाहे मोकिलींदुमि राति ताईं 10 बजे ताईं। ठीकु आहे न। जंहिंजा मूं ॾे ज़्यादा वीडियो आया जंहिं बि टॉपिक ते, सॼो टॉपिक त कोन था कवर करे सघूं। पहिरियों साम्हूं स्क्रीन ते जेको नंबर हुयो उहो मुंहिंजो व्हाट्सएप नंबर आहे। कॉल बि तव्हां उन ते करे सघो था, पर कोशिशि कयो त मूं ॾे वॉइस मोकिले छॾियो। वॉइस मोकिले छॾींदुमि मां, केॾी महिल बि फ्री थी ॿुधी ऐं तव्हांखे रिप्लाई कंदुमि। ऐं उन लाइ माज़रत कयां थो कुझु शागिर्दनि जिन सां मां रिप्लाई न करे सघियो आहियां, छो त हिन महिल मूं ॾे वॉइस ऐं टेक्स्ट तमामु इलाही पहुची चुका आहिनि। उन्हनि खे मां स्पेशली सॉरी चवंदुमि। कोशिशि कयूं था त सभिनी खे रिप्लाई कयूं था, छो त असां उन्हनि सां कोऑपरेशन असांजी 100% रहंदी। हाणे वीडियो जे अलांग जेके पॉइंट्स हुयूं जेके तव्हां सां शेयर करे चुको आहियां, इन सां गॾु मां वीडियो जी मतिलबु एंड कंदुमि। ऐं ॿी शइ आख़िर में हूंदो त जेके टॉपिक्स तव्हां सां शेयर कयूं आहिनि इन्हनि जे हवाले सां तव्हां 100% तयारी कयो। इनशाला सभु कामयाबु थींदव।